बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आले मुहम्मद। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। हरियाणवी बोली यूट्यूब चैनल के नाजरीन, थारा भाई अली हसन मीर। आज की वीडियो का टाइटल है खजूर के बराबर भी नेकी करण का फ़ायदा। हज़रत अदी रज़ी अल्लाह अन्हु बिन हातिम फरमावैं हैं, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, थार में तै कोई शख्स ऐसा नी कि अल्लाह ताला क़यामत के दिन उस तै बात ना करै। इस दौरान बंदे और रब के दरमियान कोई भी तर्जुमान नहीं होगा। फिर बंदा अपने बाएं तरफ देखेगा तो उसनै अपने अमाल नज़र आवेंगे और दाएं तरफ देखेगा तो उसनै अपने अमाल नज़र आवेंगे। इस तरफ उसके करे हुए अमाल, अमाले अमाल होंगे। फिर जब सामने देखेगा तो उसनै दोज़ख नज़र आवेगी। लिहाजा अगर किसे में इतनी भी इस्तिताअत हो तो वो खुद नै खजूर का एक टुकड़ा देकर दोज़ख की आग तै बचा लेवै, तो उसनै ऐसा ही करणा चाहिए। नेकी छोटी तै छोटी हो, उसनै ज़रूर करणी चाहिए। चाहे रास्ते में कोई पत्थर का टुकड़ा पड़्या हो, उसनै उस तै हटा देणा चाहिए। खजूर के बराबर भी कोई चीज़ सदका करै, वो भी उसनै करणा चाहिए। जामा तिरमिज़ी शरीफ, बाबे मा जा फी शान अल हिसाब वल किसास। दोस्तों, हरियाणवी बोली यूट्यूब चैनल नै सब्सक्राइब कर लो, घंटी का बटन दबा दो, जिस तरह नई आने वाली वीडियो का आपनै पता चलै। वीडियोज़ लाइक करो, दोस्तों के साथ शेयर करो और अपने भाई अली हसन मीर नै इजाज़त दो। मिलेंगे इंशाल्लाह दूसरी वीडियो में। अल्लाह हाफिज़।